निमन ओर्मारिन जोहार। जय आदिवासी, जय मूल निवासी। अक्कुन नम्है भारत राजी नू एकासे डाँवाडोल स्थिति चलरआ लगी, अदिन नाम एरादत। गोट्टा दुनिया एरा लगी अदिन कि मणिपुर नू एकासे आदिवासीर गने मारपीट मना लगी, असन एकासे आल्हा झगड़ा मनानर और कुकी आदिवासीर गही विस्थापन मंजकी केरकी रई। नाम एरादत का नाम हूँ आदिवासी हिकदत, अपना अपना क्षेत्र नू नाम एरा ओंगदत का नम्है उज्जना बिज्जना एकासे चलरआ लगी। उर्मिन ती मुन्द नू नाम अख़ओत, इसन उड़ीसा नू कंधमाल दंगा मंजकी चिआ। कंधमाल दंगा नू हूँ मारकाट, हत्या, बलात्कार, आगजनी, एड़पन गुट्ठी दगचका चार, अबड़ा गुट्ठी उर्मी मंजकी चिआ। गुजरात दंगा नू एन्दरा एन्दरा मंजा केरा असन। अत्तु ती मुन्द नू जे 1984 ता सिख दंगा, अन्नु बहुत बग्गे चीज मंजकी रहचा। अक्कुन मना लगी इसन मणिपुर नू एरादत, दंगा मनो, मारपीट मनो, नरसंहार मनो, अदी ख़ोख़ा एन्दरा मनो। कुछ आलारिन धरओर की जेल सजओर चिओर, कटिक आलारिन केबोर कोड़ोर, और जे पीड़ित आलर रअनर, आर जुलूस ननोर, आर धरना चिओर, ज्ञापन चिओर, ढेर बग्गे आलारिन असानर ख़ोंड़ओर, तेकसा आलर मझी नू भाषणबाजी मनो, दुख नू आर चींख़ोर ओलख़ोर, मोमबत्ती जुलूस ननोर, पुतला दहन ननोर, और मने रकम ही जे भी संभव मना ओंगी, आ उर्मी चीज ननोर आर। अन्नु हूँ नेखा गने अक्कुन अत्याचार मना लगी, अन्याय मना लगी, मारपीट मना लगी। एका समाज ता आलारिन अक्कुन एरदत नाम, खास करके आदिवासी का एससी समुदाय तारिन। आर गने एन्ने बग्गे भयंकर भयंकर हन्नी जघन्य अपराध मनी। आर गही मुक्का ख़द्दारिन, कुके ख़द्दारिन धरनर की आर गने बलात्कार मना लगी, हत्या मना लगी, और मने रकम ही एन्नेम अपराध नू अपराध मनते काला लगी। पहें नाम एरा ओंगदत कि नेखा गने हुल्लो ती अत्याचार मना लगी, नेखा गने हुल्लो तीम मारपीट मना लगी, आर गने अक्कुन हूँ मना लगी। इदिन नीम एरा ओंगदर। एका ओतार हुल्लो नू बेठ बेगारी नंजर का पद्दा ती आर बहरी आरिन रआ गे मजबूर नन्तारा केरा। नेखा गने छुआछूत मना लिया, नेखा गने ढांगर कमचर के आरिन बेठ बेगारी नन्ता लियर। नेकन शूद्र बाचर, नेकन अछूत बाचर, नेकन मलेच्छ बाचर, नेकन मने रकम ही जाति ही नामे होआ ओंगदर नीम। अन्ने बअर की आरिन समाज ती बहिष्कृत नंजर। समाज ती आरिन किय्या टिड्डर। आरिन पढ़ना लिखना शिक्षा ही अधिकार आर ती छिन्तारा केरा। आरिन धन दौलत उइना, धन खुर्जी उइना, अदी ती हूँ आरिन गुछा बातारा केरा। आर गे कोई अधिकार मल ख़क्खरकी रहचा। एका ख़ने अंग्रेजर बरचर, आ ख़ने बहुत कुछ अधिकार आर गे ख़क्खरा। और भारत नू बहुत बग्गे कुप्रथा रहचा, जैसे कि नरबलि, स्त्री दासता, अन्नु बहु विवाह प्रथा, सती प्रथा, गंगादान, चरक पूजा, एन्ने मने रकम ही कुप्रथा रहचा, आद ओन्टे धरम ही हिस्सा हूँ रहचा। अदिन अंग्रेजर कानून कमचर दरा अदिन मुंजर चिच्चर। पहें आ लहरा नू अंग्रेजर ही बरचका बरना ती पहले बरचका ती ख़ोख़ा हूँ, मुगल आलर ही बरचका ती पहले मुगल आलर रअना गुट्ठी नू, का अत्तु ती पहले हूँ नेखा गने अन्याय अत्याचार मना लिया, आर गने अक्कुन हूँ मना ली। ईद ओन्टे इतिहास हिके, ऐतिहासिक घटना हिके ईद। और इतिहास नना अगर नाम ध्यान मा चिओत कि नम्है पुरखर गने जे अन्याय अत्याचार मंजकी रहचा, नम्है पुरखरिन बेठ बेगारी नन्ताचका रहचका चार एका ओरतार, आर नम्है असली दुश्मन हिकनर। इदिन नमा गे अख़ना हिके, और इदिन नाम बल्लोत होले नम्है मइय्याँ जे अत्याचार अक्कुन मना लगी, अन्नेम नम्है बरना पीढ़ी नू हूँ मनो। नम्है बरना ख़द्द ख़र्रर आर हूँ ई अत्याचार नन सहओर। अदिगे अन्याय अत्याचार आर मइय्याँ मनी, ने तहें बेल कंडो नू मल्ला उक्का। ने तहें नेखय दे बेलखा मल्ला, मतलब नेखय गे ने तहें राजा मल्लर, आर मइय्याँ अन्याय अत्याचार मनी। ने तहें राजा रअनर, आर कभी भी अन्याय अत्याचार मल सहनर। आर मइय्याँ अन्याय अत्याचार मल मनी। ईद इतिहास हिके। और इतिहास भविष्य नू अगर ध्यान मल चिओत होले आद अन्नेम दुहरारओ, दूसर खेप मनो। एन्देरगे इन्नेला बअनर चिअनर, सोझे सोझ बअनर चिअनर कि नीम ख्रिस्तान मंजकर केरकर, नीम हिन्दू मंजकर केरकर, नीम मुसलमान मंजकर केरकर, औंगे नीम आदिवासी मलदर। भैया, आ लहरातन सोचा, एका बारी नम्है पुरखार बेठ बेगारी सहआ लगियर, कीड़म खंदरआ लगियर, डुम्बारी जम्बू, नौरन मोख़ालियर कुज्जलियर। एन्दरा सोचदर कि नम्है आलर अनपढ़ रहचर, गरीब रहचर, तो अनपढ़ एन्देरगे रहचर, गरीब एन्देरगे रहचर, कटिक सोचा। आ लहरा नू नम्है आलर धरम ही कीड़ा ती ने हूँ धरम अंतरण मल्ला नंजका। धरम ही कीड़ा मल रहचर नम्है आलर। आर मइय्याँ अन्याय अत्याचार बेठ बेगारी, ख़ल्लन बचना, धन खुर्जिन बचना, एन्ने मनालिया। और नम्है आलारिन, आदिवासीरिन का एससी समुदाय ता आलारिन, आरिन जानवर ती हूँ बत्तर, आरिन गिनतर की केरकी चा, और एन्ने आर जानवर ती हूँ घटिया जिंदगी उज्जलियर। औंगे आर तम्है जिंदगी नू ई अन्याय अत्याचार ती बछरआ गे अगर आर धरम परिवर्तन नंजका चर, अन्नु कोई गलत मल रहचा। तो इदिन नीम बुझुरआ ओंगदर। अक्कु नीम धर्मांतरण नंजर बओर कि अगर नाम आ धर्मांतरण नंजका आलारिन नाम केबोत कोड़ोत, का आरिन नाम पद्दा ती बहरी खेदोत, आद गलत हिके। और आद संविधान ही विरोध हिके। औंगे नमा गे अख़ना अकई चाड़ रई कि अक्कुन ता अत्याचार ई धरम ही कारने मल्ली। ई अत्याचार जे मना लगी इदी पादा अजम गेच्छा रई और अजम गड्डी रई। और आ पादन बल्लोत होले अक्कुन अत्याचार मना लगी, केरा पाली हूँ मंजकी चा और हुल्लो गुट्ठी अत्याचार मनते रओ। औंगे नम्है जे आदिवासी समाज रई, का और हूँ जे मूल निवासी समाज गोट्टा भारत नू रई, आर गे अक्कुन ओर्मर गे बुझुरना समझरना रई कि सोचना रई कि नम्है मइय्याँ एन्देरगे अत्याचार मनी। इदिन नमा गे अख़ना अकई चाड़ रई और इदिन नाम बल्लोत होले नम्है मइय्याँ कभी भी अन्याय अत्याचार बंद मा मनो। और नमा गे अपना देश, ईद नम्है देश हिके, ई देश ता नाम मूल निवासी आलत हिकदत। औंगे ई देश ता शासन सत्ता नमा गे होना मनो, और शासन सत्ता एकासे होओत अन्ती? ओन गोठ मन्ना मनो, ताब बरो, होशियार मन्ना मनो। मनता बारी नम्है मइय्याँ अन्याय अत्याचार मल मुंजरो। औंगेम नमा गे वोट ही अधिकार चितार की केरकी रई। डॉक्टर अम्बेडकर्स वोट ही अधिकार गे लड़चका रहचस। और नमा गे अपना पुरखारिन ध्यान नन्ना रई। एकासे नम्है बिरसा मुंडस, वीर बुधु भगतस, सिद्धो कान्हुस, टांट्या भील्स, एन्नेम बेसे और हूँ महापुरुष आलर रअनर, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, का डॉक्टर अम्बेडकर्स, का नम्है मरंग गोमकेस, इबड़र ही जे लड़ाई रहचा, नेखा गने are original नू लड़आ लगियर, आरिन नमा गे चिन्हना रई। और अगर आरिन नाम मल चिन्हदत, होले नाम कभी भी अपना अन्याय अत्याचार गही जे वजह रई, जे कारण रई, अदिन नाम बुझुरआ पोल्लोत। औंगे नमा गे अख़ना अकई चाड़ हिके कि हुल्लो नेकोरतर अत्याचार नना लगियर आर अक्कुन हूँ नम्है मइय्याँ अन्याय अत्याचार नना लगनर। नम्है भाई बहिन, नम्है आयो बहिनारिन आर लंगटम कुत्तआ लगनर। नम्है मइय्याँ मुलआ लगनर, नम्है धन खुर्जिन बच्चानर, नम्है ख़ेख़लन बच्चानर। औंगे ती आदिवासी भइरो नमा गे ओन गोठ मन्ना रई। धरम जातिन होअर की नमा गे अलग थलग उज्जना का नेकन खेदना, छिंडना, खंडना, ईद दव मल्ली। और ईद नम्है भारत ता मूल निवासी नम्है आदिवासी कल्चर हूँ मल्ली। औंगे ती नमा गे ओन गोठ मन्ना अकई चाड़ रई और संविधान नन बछाबअना ईद ओन्टे पहिला उद्देश्य मन्ना रई अक्कुन। तो वीडियो नीम ईरकर औंगे निमन ओर्मारिन अकई धइन जोहार। जय आदिवासी, जय मूल निवासी।